Once again we are with a new video and you are watching Inspirational Techno. मोर आयो आबा और भाई बहन मान सब मन के स्वागत करा था। हमनी मान पास्का के सातवां रविवार में हमनी मान पहुंच चुकी और हमनी मान स्वर्ग रोहन के परब हमनी मान मना थी। आज हमनी मान स्वर्ग रोहन के महत्वपूर्ण देखे जाते। बाइबल वचन में हमनी मान सुनीला जे कैसन अपन चेला मान यीशु ख्रिस्त और अपन चेला मान कैसन बेथनी पहुंच जा रहे, बतियाते बतियाते बेथनी पहुंच रहे और हुआ का होइला जे यीशु के स्वर्ग रोहन होइला और वो सब देखते रह जाएगा कैसन यीशु ख्रिस्त जाइला ऊपर में और चेला मान देखते रहने सेखन स्वर्ग दूत मान आवे ना और बोले ना का देखा था आगे ऊपर का देखा था। आज हमनी मान ओहे वचन के मनन चिंतन करबो। हमनी मान प्राय देखते रहिला ऐसा ऐसा ओके ठीक है जे हमनी मान प्राय ऊपर देखिला, बाप रे तारा के देखिला, चांद के देखिला, बादरी के देखिला और केखन केखन तो हमनी मन कर ले छोटा छवा मन के थोड़ा कांदे ना होला हमने बोले चांदा मामा एरकम बहुत कुछ बोलेला। तो लेकिन आज हमनी मन एक विशेष बात के भुला जाइला कारण यीशु ख्रिस्त ओहट के बोलेला एक ठू मिशन और वो मिशन का रहे इंग्लिश में हमनी मन बोलेला repentance and forgiveness O mission रहे। तो हमनी मन हमार सादरी में का बोलेला हमनी मन उखे पश्चाताप के पश्चाताप और पाप क्षमा के हमनी मन प्रचार करे लगी, उपदेश देख लगी। तो हमनी मन जाने के लगी जे यीशु ख्रिस्त यरूशलेम में पहुंच रहे और यरूशलेम में अपन चला मन के बोला जे यरूशलेम पहला यरूशलेम से शुरुआत करे के लगी प्रचार की। यह उपदेश के यरूशलेम में शुरुआत करे के लगी और हुआ से रोके के लगी पवित्र आत्मा के खातिर। तो हमनी मन जानीला कैसन बेथने से खुशी खुशी से यरूशलेम जाए चला सब और वहाँ प्रचार करेना उपदेश देना, लेकिन कठिनाई आवेला बहुत मुश्किल आवेला, लेकिन यीशु ख्रिस्त जे वादा देवेला जे पवित्र आत्मा के भेजी और हमनी मन जानीला जे एहे यरूशलेम के हमनी मन लेखक सब बहन बहुत कोई एहे यरूशलेम के मतलब देवेना और ऊ कहले यरूशलेम जे हमनी मन बोलेला जे जगह के, लेकिन आज लेखक सब बोले ना इंटरप्रिटेशन करे ना जे ई जेरूशलेम का लगे जे हमार सेल्फ जे हमार हम ही है जेरूशलेम लगी और पहला यह जेरूशलेम और दूसरा जे नेशंस बोले जे तुहनी मन पहला शुरुआत जेरूशलेम में प्रचार करबा और उकर पीछे दूसरा दूसरा देश में जाके लगी और दूसरा दूसरा का देश होला जे सो हमार पीछे आहन आगे आहन हमार पड़ोसी से बहन ओ सो नेशन। तो यह यहाँ बुझाइला जे यरूशलेम हमार सेल्फ लगे सेल्फ और दूसरा सब नेशन सब हमार जैसो पड़ोसी सब बहन से सब। तो आज हमनी मन हमार मिशन का लगे जे पश्चाताप और पाप क्षमा। तो हमनी मन पहला यीशु ख्रिस्त बोले पहला हमनी के प्रचार करे के लगी निजे के, जखन हमनी मन पश्चाताप करल नहीं रहबोई हमिए पाप में आही, जखन से हमनी मन उ पाप क्षमा नहीं करबोई हमार में तो हमनी मन दूसरा के प्रचार कैसन करबोई। तो आज ओहट के वचन में बोला थे तो हमनी मन देखबोई जे कैसन यीशु वादा देवेला जे पवित्र आत्मा के भेजी। तो एहेट कारण लेके यीशु स्वर्ग चाहिए जाएला और बोलेला जे हमनी मन एखन क्वेश्चन आवेला प्रश्न हमनी मन निजे पूछेला जे यीशु ख्रिस्त का ले स्वर्ग चल गेले, का छोड़ के चल गेले, कितना दिन देखार दिले, कितना दिन देखार नहीं दिले। कारण इटू हलक पुनरुत्थान के पीछे 40 दिन रहले और से समय यीशु ख्रिस्ट केखन केखन देखार देला, केखन केखन देखार दे नहीं देवेला। और यीशु ख्रिस्ट ऊपर जाएला और सेखने उ बोलेला जे और हमनी मन ओहेट के क्वेश्चन करेला, प्रश्न करेला जे कहाँ लगिले। लेकिन यीशु ख्रिस्ट बोलेला जे पहिला में जेखन से मोय नहीं जाम ऊपर, मोर आबा ठिन नहीं जाम, सेखन से पवित्र आत्मा तोहनी मन ग्रहण नहीं करबा बोल के एकटा उत्तर होले जे पवित्र आत्मा पावे खातिर यीशु ख्रिस्ट हमनी मन के पवित्र आत्मा देवे खातिर यीशु ख्रिस्ट स्वर्ग चल गए। और हमनी मन देखिला जे बोलेला तोहरे मान खातिर मोय रूम बनाए रखम। कारण बोलेला मोर अब्बा के घर में बहुत रूम है, लेकिन रेडी कर रखम। हमनी मन ओहेट के देखिला जे रेडी कर रखम और ओहेट एक कारण लगे जे यीशु ख्रिस्ट स्वर्ग रोहन स्वर्ग चल जाएला। और हमनी मन देखिला एखन हमनी मन प्राय भाग लेवेला मिसा बलिदान में। और हमनी मिसा बलिदान में का का देखे मिलेला, का का अनुभव करे होला जे वहाँ यीशु ख्रिस्ट के जे भी दुख तकलीफ झेलेला ये दुनिया में रह के ओहेठू मिसा बलिदान में होएला। और स्वर्ग रोहन के भी बात मिसा बलिदान में आहे। आज बोल के ओहे मिसा बलिदान के द्वारा से हमनी मन के बोलेला जे हमनी मन ई दुनिया के मोह माया या यहाँ हुआ देख के हमनी मन के निजोर व्यक्तिगत के जे भी मिशन है ओखे भुलाक नहीं के। पहला ओहेट के हमनी के ध्यान देख लगी और हमनी मन के ओहे होले जे हमनी मन प्रचार करे के लगी जे भी पश्चाताप जे भी पाप क्षमा है यीशु देवेला उखे हमनी मन दूसरा टीन प्रचार करे के लगी बोल के हमनी मन एक ठो गाना है। सारे दुनिया में जाओ भाई सुनाओ सुसमाचार, यह वचन है जे एहर को हमनी मन के दूसरा ठिन फैलाए के लगी, हमार मिशन के फैलाए के लगी, प्रचार करे के लगी। मैं इतने बोल के ई छोटा सा वीडियो के अंत करा तो और देखो दूसरा वीडियो में। धन्यवाद सो मन के।